के देखे जाते कैसे सबके द्वार। साधु भेष धर करी के नारद टेरत चले सितार। अंतर्यामी कृष्ण कन्हैया माया किए अपार। एक दिन नारद जी सोचलन कि कृष्ण भगवान इतना मेहरारू रखले बड़न, सबके पास कब कब जालन, कैसे टाइम निकाललन, तिनकर हम पता जरूर लगाई। चल दलन नारद जी सितार लेके टेरत नारायण नारायण। यार अंतर्यामी कृष्ण भगवान अपने माया से उस अंतर्यामी से जान गए कि आज हमार परीक्षा ले बदे चलत बड़न। तब उसमें भइल का एगो गीत लगल मास्टर। ये गीत बा बहे के पुरवा राल बही गईली पछिवा मर सजना, बही गईली शीतल बयार मोर बलनुआ, बही गईली शीतल बयार। कस के गुण नवा भगवान अइले बीच बनवा तौने छनवा में नारद ले चलल सितार। तौने छनवा में नारद ले चलल सितार। कैसे के रखला प्रभु जी अनगिनत जननवा तौने छनवा में कैसे करेला जाके प्यार। तौने छनवा में कैसे करेला जाके प्यार। कृष्ण भगवान अंतर्यामी जान गईलन कि हमार परीक्षा लेवे चल दलन। तेगो सरवर खनवा देलन। सरवर उ पोखरा एक घाट औरतन का और एक घाट मर्दन का। अगर मर्दन के घाटे पर औरत नहाए तो मर्द हो जाए, और मर्दन के घाटे पर औरत नहाए तो औरत हो जाए। उस श्राप बा ओ घाट के। आखिरकार में हर भइल का नारद जी गईलन हा वही औरत वाले घाटे पर नहा लेलन। उनके बेचारू के का पता बा। जब नहा लेलन तो भइल का मास्टर उनकर स्किन बदल गईल नारद जी का। एगो तर्ज लगल मास्टर। ये गीत बा देखा आई गईले मजनू का सार प्यार ये नहीं से सीखा। गईले मजनू का सार प्यार ये नहीं से नारद जी का बिगड़ल मसीन सीन देखी अचरज लागे। नारद जी का बिगड़ल मसीन सीन देखी अचरज लागे। सोची सोची भइला अधीन सीन देखी अचरज लागे। 16 बरिसवा की सुघर छोकरिया, गलवा गुलाब नियर पतरी कमरिया। चेहरा लागेला हसीन हसीन देखी अचरज लागे। चेहरा लागेला हसीन इतने ना धीरे धीरे हो गई शाम की पहरिया, और कोई घरे नहीं आया बरसे नजरिया। माझी घरे लेके आया लीन सीन देखी अचरज लागे। माझी घरे आया लेके लीन सीन देखी। मेहरारू बन के नारद जी बेचारू वहीं पोखरा पर बैठल बनन। कोई आवत ना बा के लिया जाए। नैया चलावे वाला एगो माझी रहल बेचारा, ओकर मेहरारू मर गे रहल। जब वो माझी देखले से नारद रूपी मेहरारू के तो सोचे लागल मन ही मन कि चल अब तो जुगाड़ बन गल। अब नारद जी रूपी वो मेहरारू के माझी लेके गयल घरे लेके गयल। जौन की जिंदगी में ये इंसान के कई बार रात आवेले गोल्डन नाइट।
सुहाग वाली रात। ए बाबू धीरे धीरे समय बीतत बा, तब इतने ना भइल बा, माझी अपने वही मेहरारू में लीन हो गल। कुछ लोग होलन मेहर बसुआ कि मेहरारू छोड़तन नहीं। आखिरकार में वो माझी कैलेश का धीरे धीरे समय बीतत गल। विदेशिया भमज तराना का अफसाना चल पड़ा, अरे तराना का अफसाना चल पड़ा, पतझड़ बसंत पाके बिहर पड़ा अफसाना रे मार दई है। धीरे धीरे भैली 9 साल की समैया हो, विधि के विधान भैली 18 कुमारिया। रोजा रोजा घरवा में होता बा झगड़वा हो, हनी हनी ताना खूब मारेली में हरिया। घरवा कमाई जो न करबा सजनवा हो, कोरी रही जाई है रे बेटिन के उमरिया। इतने ना धीरे धीरे समय बीतत बा, परिवार सुख में बा। 8 बिटिया भइलिन, कमाई कुछ ना करत बा उमाझी। अब नारद रूपी मेहरारू नारद जी खूब गरियावत हुन के करे जंगरे में आगी लागल बा। इतना बिटिया हईन, कैसे बियाह शादी होई? तोहरे जांगर ना बैठ के केवल खात हुआ, मेहरारू कमात हो तो खात हुआ। इतने ना आखिरकार में वो मेहरारू के अपने माझी कैलेश का एगो गीत लगल मास्टर। ये तर्जबा जो बिरह में जले वही अभागिन बा। कहिया ले यही बा बोला बलमो विदेश वाले, कहिया ले यही बा बोला बलमो विदेश वाले। अखिया रोज रोज देखल डहरिया, लेकिन वो माझी करत का बा, मार के भगावले देखा अपनी में हारिया के, मार के भगावले देखा अपनी में हारिया के। झरझर नारद के बरसल नजरिया, ए भैया जब मेहरारू खूब गरियावत बा के कमात ना हुआ, तोरे कमाई में आगी लगल बा। बिटियन के बियाह कैसे होई? सयान हो गल बा। इस दुनिया में बाप के सर पे सबसे कठिन बोझ बेटी का बोझ होता है साथियों। ये हर माझी अपने मेहरारू के मारत बा, तब तक हर मेहरारू बेचारी लुगरी उठौले सी चल देले से। नारद रूपी लुगरी लेके धीरे धीरे पहुंचलन है जंगल में, वही सरोवर के पास। अजब लीला बा देखें, वो गैलन है घाटे पर, मर्द वाले घाटे पर गैलन। नारद जी नहा लेलन, उनका रूप बदल गल, मर्द हो गैलन, अपने असली रूप में आ गैलन। नारायण नारायण करत चल दलन। माझी हर परेशान बा, अपने मेहरारू के खोजत बा। आयल हुआ बिरहा गावे, पता नहीं मेहरारू के देखत हुई। जाके देखा खोजत बा, मेहरारू के परेशान बा। इतने ना ए हर कवि जी आखिरी भाव लिखलन का, अरे सत्य कर्म के जग में सत्य फलवा, तैयाले नारद अपने घरवा फेरत मलवा। यैले नारद अपने लीला महान की दुनिया में प्रभु भारी। अइले नारद बाबा झंखे ब्रह्मा के दुआरी, सृष्टि जगत के सत्यम जग में जलवा। अइले नारद अपने घरवा फेरत मलावा। नारद जी अपने घरे अइले नारायण नारायण करत, गजब लीला बा प्रभु। आप तो जगत करता है ना, आपसे कोई पार पाया है ना पार पाई। गुरुदिल मोहम्मद राम शेख सिंह शिवदन की बानी, कथन करे कवि हरिद्वार अंबिका जी ज्ञानी। अरे मोरे राम तराना का अफसाना चल पड़ा, अरे तराना का अफसाना चल पड़ा। कोपा कभी
सबे मौज लेहली, आनंद लेत रही।